বাগানে গাছটাকে জামাল্লা দে ভাই চ খাই চ अरे बाप जामल दे पाके चल खाई जामल दे मजा करछे बाप रे बाप इरा छुआदे कुंडे बा अच्छा बयान से हमार सेफुल लड़ा बयान से गैप साइकिल खान ले दे कुंडे गए हां नया साइकिल ले दे दियो छोड़ा बयान से ले बा আছে আর छोड़ा आप कुन लड़की चक्कर दे बा আছে सब डाला হচ্ছে बयान से कुंडे गइलो रे लापसा बा बयान से भी खाবে बा আছি তো গাছি হয়ে बा আছি যা তো বাগানটা भी देखो তো ঠিক আছে তা মা কে আমার জামলা গাছটা খতম করে দিলে গে থামোদিরা ওসওয়াদ ওদি মুগরা থামোদিরা মুগওয়াদ ওদিরা থামোদিরা আল্লাহ মা আমার জামলা গাছটা খতম করে দিলে দে একটা দিন নিও গাদরে নিকো দিরা তুমি কে জামলা গাছটা তো বলে কে জামলা গাছটা তো বলে তো বাবার লিদা তো বাবার বাগানটা আর মা ছোড় দিলেন রে তো বাবার রে কে কি না দিয়ারে তোর ভাদা তো बाबर गाछा गान हमार কেন ভাড়া চলে না ধন্যবাদ ভাড়া চলে দিরা আরে মোর বাবার রে দে তোর বাবার রে তোর বাবার রে কাক মায় খতম করে দিলে এই দেখ এই বাগান খানো খতম করে দিলে আর সেফুল্লাহকে মায়ের ফিট করে দিয়ে জলদি চ জলদি के रे उड़ा रे এই দেখ দিয়ে এঞ্জেল মানা बाल जूता तूता घर मारा तोड़ा आज दे आज तो छोरमुनी के अल्लाह सेफुल्लाह तो क्या मार ले सेफुल्लाह এই अल्लाह কি হলে जामले कास्टा घर माले भान है घर माले छोड़ा कर भाई ले अल्लाह के रे ले चल हॉस्पिटल ले चल अल्लाह के ला कर ले इनो दे बाहर रात बेटी ला अबीला की होबे तू एक काम कर जरो जने तो आप बाकिनो हमा बुकिया दिल्ली की जाती में हेती बॉर्डर रे छो आगे होबे फैसला हो जाबे और वहां को चाप दिले चलो चका भाई जल्दी जा जेलो उस पे হে মুখিয়া সাহেব তোক না জাপ দিলে কে চল নিছি আলা এই বাড়ি মুভিটা চলছে মোর চলো ভিডিও অন বন্ধ মালা তো মারতে জামাল খাতেন হাক মার দিলেন বাগান খানের কার মার দিলেন চলো ইনসাফ করিয়ে चलो চলো जब दिले हमारे ये बढ़िया मुझे चोजी हमारे की खबर दो सुना दे हाथ मिला दे ता मुखिया साहब बिला हटाओ कामेर बात करो ओतरे हटाओ हमा पहले बात छाक पहले मानो छाक तो लागे नहीं छाक पहले मुहे के किना पाछी बिराई या पूरा की को जाए बाकी कुछ डाल लागले हम तुम बाबूरा तो गाली तो पूछे लो पाए इला बात सुनो तो हमारा मन नहीं खराब अब हमा की जानी तो हो जाबे तुम्हार ये तुम्हार बड़ा मोरे के तुम मान ले 2,000 টাকা তোমার দর্দ হবে पूरा तो हम दे दिम आला माटे टाका पैसा नहीं छे कि हम बात दे दिम তোমার দুজন বাকি হলেন তোমার এটা জামলের গাছটা যে একজন তোমার একজন নেবে একজন উপায় নেবে चलो अच्छा तो मुकेश साहब डार करता दो গোটা এতলা হই গেল তোমার तो मुखिया साहब हम तो होता पैसा हमारे नीचे आवे कि हम 4-5 दिन का डेट मांगे इवन যাও ले लो हम 5 दिन बाद 4 लाख টাকা आने दीजिए मुखिया साहब 4-5 लाख টাকা যদি 4-5 दिन बाद नहीं दिले तो तुम अबे कहां रहे ढुकाई दमो ए तुम बेसी ला चलो